अरे वाह, वाह, जी, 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 जी आ गे, बी आ गे। है नी, मैं वीडियो शूटिंग करत हूँ, करे। कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू। देख सकथो आज। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है भारती देवांगन ब्लॉग में एक नए वीडियो के साथ। और ब्लॉग के शुरुआत मैं एकदम शाम को करत हूँ, लगभग 5:30 से ज़्यादा हो चुके हैं। और आज मार्केट है तो मम्मी मार्केट गे हे और बाबू ल मैं यहीं पास खिलात हूँ, फोन में बात करत हे, पता नहीं काकर साथ। और बाबू ना इतना टाइम ना अंदर में नहीं रहो कथे, तो बाहर में खेलात हन, बात कर करके खेलत हे। तो आगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो, आगे का का होथे ओला दिखलाहूँ आप मन ला। देखो कैसे खेलत हे, खेल ले बाबू, तब खेलत हे गोठिया गोठिया के। ये दे, हो गे नहीं। संगवारी, मोला बनिहार लगा है, आज अपन कैमरामैन बना है और अपन हे तो काय बनात हे दे। मैं काली थोड़ा सा वीडियो बनाए रहूँ ना, तेकर वजह से मैं तो बना रहा। हाँ, अपन मोबाइल में, मैं पत्ता रोटी बनात हूँ, मैं यही डाले। अपन मोबाइल में शूटिंग एकदम प्यार से गोठियाथे, मोर में खखवाए खखवाए गोठियाथे। मैं खखवाए से नहीं गोठियाथों, मैं प्यार से गोठियाथों। मत कर। हाँ, मतलब टीबी हो जइसे मत कहेगा। का हो जाथे? टीबी, टीबी हो जाही। अब अपन मोबाइल एकदम प्यार से गोठियाथे, एकदम, है, चुकुल, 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 चुकुल। मोर में नहीं, खाए, खाए, खाए। अरे वाह, वाह, जी, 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 जी आ गे, बी आ गे। है नी, मैं वीडियो शूटिंग करत हूँ, करे। तोरो वीडियो बनाथे जी, के, के। ये तो रोटी बनाथे, मोला भूख लगे, जल्दी बना। अउ का संग खाहूँ मैं? मुर्गी सब्जी संग। मैं नहीं खाया मुर्गी फुर्गी ला। प्याज भाजी ला अभी मैं हे घरे नहीं हूँ, अभी बनाए नहीं हूँ। हम चटनी पीसबो। धनिया कहाँ है? धनिया। ला लेबो धनिया। कहाँ लाने? काकरो घर मांग के लाओ। मांगे जाता ते हम मांगे के होथे त मोला भेजथा, जा तो चाची घर ले धनिया मांग के लान में, मिर्चा मांग के बिलवी उलवी दिखा, बिलवी उलवी। हम तो, हमन त बिलवी। हाँ, ऐसे बोलना चाहिए। दे बाबू नहा के तैयार होथे। सुंदरू बाबू नींद पड़ी है, नींद। ए, करत हे। ओ, नींद आई, नींद, ये नींद आई। हो, नींद आई तो लग जाए। वाह, वाह, दादा। हो गया। भूख लगे, बड़ जान के पिए हे। तो नहीं बाबू, तेला भूख लगती से ना? नींद लगी बाबू ला, नींद लगी। ओ, बाबू तैयार होथे। ऊपर, ऊपर ढंग ले देखा। होगी, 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 सोबे ते है। तो संगवारी हो, मैं अभी नहा के आ हूँ और ये पूजा वगैरह भी कर चुके हूँ, शंकर भगवान में भी पूजा कर चुके हूँ। खाना तो बना ले हूँ, थोड़ा देर के टाइम, मतलब थोड़ा टाइम के बाद खाऊँ खाना ला। बाबू सो गए हे, मम्मी भी नहा के, बाबू सोआ के, और मैं भी तैयार हूँ। अभी कुछ नहीं लगा हूँ मुँह में, अभी तैयार हूँ, तो आगे ब्लॉग में बने रहो। और तो संगवारी हो, मैं फाइनली तैयार हो चुके हूँ और कैसे लगत हो कमेंट करके ज़रूर बताहू। देख सकते हो आज पीला साड़ी पहनी हूँ, मतलब अब ना वहीच वहीच ना साड़ी पहन के एकदम कंझट लग चुके हे। अब प्रेग्नेंट रहूँ ना तो नया साड़ी नहीं पहने ऐसा करके बोलत रहिस हे, तो फिर नया साड़ी मैं निकालबेच नहीं करे हूँ। तो अब बच्चा आ गे ना, तो अब बच्चा आ जाथे ना तो जल्दी कपड़ा खराब हो जाथे ऐसा करके नहीं निकालत हूँ, लेकिन मोर कंझट लगत ओकर वजह से ना मैं, मोर पास है ना वो साड़ी ला निकालत जात हूँ। तो कैसे लगत हो कमेंट करके जरूर बताओ। और संगवारी हो, अभी अभी ना मतलब वीडियो अच्छा से नहीं चलत हे, अभी अभी आप मन ला मतलब मोर वीडियो पसंद नहीं आत हे वैसे लगत हे मोला, काबर कि मतलब जितना सब्सक्राइबर है ना ओकर हिसाब से ना वीडियो चलत नहीं है। तो फिर कैसे टाइप के वीडियो बनाना चाहिए अपन कमेंट करके जरूर बताहू। और कहाँ कहाँ तक के मोर वीडियो मतलब जाथे, कहाँ कहाँ से आप मन देखथो वीडियो ला, कमेंट करके जरूर बताहू। और कैसे टाइप के बनाना चाहिए ओला भी बताहू। तो आगे ब्लॉग में बने रहू ना। उठ गे बेंदरा हा, 5 मिनट, 5 से 10 मिनट सोइस हे, उठ गे। दीदी, बाबू, सोना बाबू, हंसत हे ओ। हंसत हे, हंसत हे, हंसत हे। एको कन नहीं सोए, तो मम्मी पापा मन गे हे, नहा के ही अभी खाना दूहूँ, अउ नहीं सोए, रात कन के 1:30 बजे जागत हे मुकरू ह। हंसत हे बाबू, हंसत हे। हाथ दे लल्ला, हंस के दिखा दे तो, हंस के दिखा दे। हो ला, पुचुर पुचुर करत हे। चुप, चुप, चुप। अउ ये सामने बाल नहीं है संगवारी हो, एकर दे, लेकिन पीछे डहान हे पूरा बाल हे, पीछे डहान। त ना, ये ना, मतलब, मैं छोटे में इसने रिहिस बोलथे, मतलब, सामने सामने साइड बाल नहीं रिहिस हवे, अंदर साइड बाल रिहिस हे। रोवत हे। भूख लाग गे। हो, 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 हो। त मोला इसे रिहिस बोलथे बचपन में, त मोर बाबू घलो कइसे हो गे। हाव, भूख लगत हवे। टाइम होत हे इतना, अउ एकर दे मोबाइल प्रेमी के मोबाइल ला देखथे। भग। मुतलू, मुतलू बाबू, मुतलू। ए लल्ला। हो। उठ गे हे त गाना चालू करे हे ना, तब सोइस हावे, लट्टे पट्टे। दिन माने ल का हो जाथे, सोय नहीं एको कनक। ले, मैं कुछ मांगथो ना, नहीं दे, उल्टा मोल गाली देथे, हदराहीन कथे, मैं तो हदराहीन से नहीं ओवर एक्टिंग, ओवर एक्टिंग। ओवर एक्टिंग ना, मैं हूँ। ओवर एक्टिंग के पैसा काटे कर। बिलवा। दे ना वापस। नहीं, हम खाबो। मोर कहा भूख लागत हे, अउ प्याज भाजी ठंडा हरे ना, तेकर से तो नहीं खात हो ज्यादा। गरम कर खा ले। वो ठंडा हरे, ओकर से ना सर्दी पकड़थे, भाजी वाजी नहीं खाना है ज्यादा मोला। त फिर ये खा लो, नड्डा खा लो, अब ये खात हो दू ठन, ये खा लो, रसगुल्ला खा लो। कुकरी खा जा। कुकरी खाइच नहीं पहली बार, तो झूठ बोला, खाता तो नहीं खास की क्या? मैं कुकरी खाबे नहीं, रात में खत्म, दिन में खाबे नहीं कुकरी। अच्छा बाबू। नंगू बंगू है, अभी नहीं दिखावेला। कैमरा चालू होके से मुंह बना बना के खात हे। हमन अभी ओटे बंद के मेला जाबो कहने, लेकिन ना, ये है ना, बीच में वो धोखा दे दी। धोखा नहीं, पापा पूछ नहीं सके, परमिशन नहीं ले सके। ते हाँ, तोला के हाँ पूछल में हाँ। ते फोन लगा। हाँ। तो संगवारी हो, आज के वीडियो मोर इतना ही रहिस हे। कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। पसंद आ जाही तो लाइक करहू, कमेंट करहू और सब्सक्राइब करे बर झन भूलहू संगवारी हो, जरूर करहू। और हमन ओटे बंद के मेला जाने वाला रहे हन, बट ना, मतलब, मैं पापा से हिम्मत नहीं होइस पूछे के, और ये भी नहीं पूछिस हे, ते पूछ ऐसा करके बोल दिस। तो फिर अब पूछूँ तहन फिर छोटा है बच्चा ऐसा करके बोल दी करके मैं नहीं पूछत हूँ। तो ए साल नहीं जा सकन, अगले साल हो सके तो जा सकबो, मतलब कंफर्म है अगले साल जाना। और अभी मैं अपन जाने वाला हूँ मायके, मतलब कुछ दिन बाद, तो फिर वहाँ वीडियो बनाहूँ। तो आज की वीडियो इतना ही, मया प्यार दुलार बनाए रखहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।